तरफ को हाथ करा। न्यू बोली, भूखे घरों की आगी, यूं खागी, यूं पीगी, घर का नाश कर दिया, जड़ पाड़ दी ने, इसे समझा दे। मखा ताई, या बात तो तू अपने छोरे को बता, अपने लड़के को बता, जिसकी या बहू है, वो समझा देगा इसे। न्यू बोली, छोरा मेरा कहाँ, छोरा भी तो बहू का ही है। फिर वा बहू रोण लगी। या बोली, भाई साहब, इस बुढ़िया ने मेरा जीना हराम कर रख्या। मखा के बात? न्यू बोली, ना तो खाण देती, ना पीण देती, धरती पे पां नी टिकण दिया इनने मेरा। मैं कहने लगा, या बात तो तू अपने पति को बता, जिसकी या माँ है, वो इसे समझा देगा। न्यू बोली, पति मेरा कहाँ रह रहा, पति भी तो अपनी माँ का ही हो रहा। या तो म्हारी बोलचाल है भाई साहब घरों में, और इस बोलचाल ने तो जड़ पाड़ दी है। घर में, परिवार में, ओहो, सास और बहू की लड़ाई। 10 दिन पहले तो बुढ़िया खड़द उतार रही, बहू आवगी, बहू आवगी, बगड़ लीप दिया, भीत लीप दी, बहू आवगी। एक बीरबानी बोली, ए फलाणे गांव वाली, तेरा बगड़ तो बहुत चोखा हो रहा। या बोली, बगड़ तो जिब चोखा होगा जिब बहू के पां फिरेंगे। मखा बहू के फिरे और तेरे उथले, क्योंकि बहू भी तो अंग्रेजी बाबू आवे। 10 दिन पीछे आगी बहू, पां नी टिकण दिया धरती पे। आजा बेटी, खांड खा ले, कसार खा ले, घी खा ले, दूध पी ले, रोटी खा ले, इन भिंतू के बुड़के भर ले। जब तो इतनी सेवा कर रही, और 10 दिन पीछे वाही बहू, वाही बुढ़िया, वा उसका चोट्टा पकड़ रही, वा उसका। कभी बहू धिका ले जा, कभी सास धिका ले जा। खड़दू हो रहा घर में भाई साहब, खड़ंजा भी पाड़ के गेर दिया। अब बहू थी जवान, इसने बुढ़िया पीट दी। पिट पिटा के बेचारी देहली पे बैठी, न्यू मुंह बणाओ जणिया मार के धरगी किसी ने। एक बीरबानी कहने लगी, ए फलाने गांव वाली, बेबे तेरी बहू भी चोखी। सांसा मार के न्यू बोली, वो सब चोखा, बस आपां ही बुरा। बहू तो हम भी थे पर इसते तले तले। और जोण से की वा बहू थी, दो लड़ाडू खोर में पड़्या मुंदे मुंह। मखा रे अपने घरवाली को ना रोकता, या माँ के साथ लड़े। न्यू बोले, रे भला इस बिचारी का के कसूर है? या 10 कोस बगल की, इसे तो बिचारी बतावे, और जिसने 9 महीने पेट में रखा, उसके साथ लड़ रहा। या न्यू बोली, रे नालायक, तू मेरे साथ लड़े, मैं तुझे 9 महीने पेट में रखा, कम से कम उसका ही एहसान मान ले। न्यू बोला, दुनिया में भतेरे मकान किराए पे मिले, तू अपना 9 महीने का किराया ले ले। यूं माँ को भी 9 महीने का किराया दे। बताओ भाई, ऐसी संतान तो ना हो जब बढ़िया है। आज बुढ़े बुढ़िया की सेवा कौन करे भाई? बुढ़िया बिचारी रोवे, बुढ़ा रोवे। रात को गर्म पाणी में पां धो के बुढ़ा सोड़ में दे लिया करे था। छोरे को रुक्का देके न्यू बोला, रे संजय, तसले में पाणी ले आ। बोला, तसले में पाणी? पैंचर देखेगा? अपने बाप को न्यू कह, पैंचर देखेगा के? यू है आज। पर आज तो सारा ही उल्टा मामला हो गया भाई। अब तो घर में हिजड़ों की तस्वीर पाऊंगी तुम्हें। अगर घर में चले जाना है हम खाना खाने के लिए, भोजन करने के लिए, तो घर में सारी जनानी तस्वीर पावें। हमने पूछ लिया, या कौन है भाई? बोले, महाशय जी, इसे नहीं जानते तुम? या है करिश्मा कपूर। मखा, करिश्मा कपूर? बोल्या, सारे रिकॉर्ड तोड़ दिए इनने। मखा, रिकॉर्ड तो तेरा भी तोड़ेगी या भाई साहब, और रिकॉर्ड तो तेरा भी टूटेगा थोड़े दिन तै यारो। घर में सारे बालक जो है फिल्मी कलाकारों के नाम जाने, अपने दादे परदादों के नाम याद नहीं, पर फिल्म के एक्टर एक्टरनी, हीरो हीरोइनों के सबके नाम याद हैं। और एक दिन तो एक छोटा सा बालक देखा गांव में, अपनी दादी का कुर्ता पकड़ के गाना गा रहा। और क्या कह रहा अपनी दादी से? दादी राजी हो रही, खुश हो रही। दादी न्यू सोच रही, छोरा तो गोविंदा बन लिया तेरा यो। मखा, गोविंदा तै तो घणे आगे जागा, थोड़े दिन रुक जा, तेरी तो जड़ पाड़ेगा यू। बुढ़िया के सामने पोता खड़ा और गाना गा रहा पोता, और क्या कह रहा अपनी दादी से? तू चीज बड़ी है मस्त मस्त, तू चीज बड़ी है मस्त मस्त। बुढ़िया ल्याई लकड़ी ठा के और भागी छोरे के पीछे, नास गए हमें मस्त चीज बतावे। छोरा आगा आगा भाग लिया, बुढ़िया के ठोकर लगी, गिर पड़ी बेचारी। बड़ी मुश्किल ते उठी, ओढ़ना ठाया, सिर पे ओढ़्या, चश्मा ठाया, आंख पे लगाया, फिर छोरे के पीछे भागी, फिर छोरे ने गाणा बदल दिया। क्या कह अपनी दादी से, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे, गोरे गोरे। यो हाल हो गया आज हमारे गांव का, हमारे घर का, हमारे परिवारों का। सारा परिवार बैठ के ये बेहूदगी देख रहा है आज, तो फिर चरित्र कहां बचेगा इस देश के लोगों का? ओ, कितनी गंदगी आ गई। छोटा सा बाळक अपणी माँ का कुर्ता पकड़ के नाचे, ढूंगे मारे, आंख मटकावे अर माँ राजी हो री है। अर छोरा अपणी माँ के सामने गाणा गा रहा, क्या कहे अपणी माँ से? तेरी तिरछी नजर में है जादू, तेरी पतली कमर में है जादू। अपणी माँ को जादू बता रहा। मगर अपणे काका ताऊ तै देख इसका जादू पूछ के, वे सारे तोड़ के छप्पर में लगा रखे, सारों के चश्मे चढ़वा दिए इनने तो। उन तै पूछ इसका जादू। जादू बतावे माँ को, कहां से सीख ली या बात? या टेलीविजन ने सिखा दी भाई साहब। घर में 20,000 का टेलीविजन तो धर रख्या, अगर घर में सांप निकल जा तो मारने के लिए लाठी नहीं पावे घर में। चप्पल ठाए खड़ा, चप्पल। मैं कहा, क्या करेगा? बोले, ऐसा मारूंगा। मैं कहा, खावेगा तुझे यू, चप्पल तै मरेगा सांप? अरे 20,000 का टेलीविजन फूंक दे सै, अरे घर में लाठी लिया, कम से कम कुछ हथियार तो रख घर में। पर आज तो सारा देश उल्टा हो गया। कौन बचावे इस देश को? हमें भी नू कहे भाई महाशय सहदेव जी, देश तो उल्टा हो गया, पर तू क्यों रुक्के मारे? अरे मैं कहा, कम से कम थोड़ी बहुत तो कोशिश चाह देश को बचाने की। अरे हम भी बंद हो जाएंगे तो सारा देश जो है बर्बाद हो जाएगा। शादी के लिए जा रहा है, लड़कियां गीत गा रही हैं, खुशी मनाई जा रही हैं और सारे गांव, सारे शहर की छोरी शादी के मौके पर इकट्ठी हो रही भाई। शादी में तो बिना बुलाए भी इकट्ठी हो जा रहे हैं। फेरे अगर हो रहे हों विवाह संस्कार देखने के लिए, तो सारे गांव की छोरी बिना बुलाई आ जा। पता नहीं कहां तै टेलीफोन मिले इनके भाई। इनका पंचायत घर देख्या नहीं तमने? दिन छिपे पीछे गाम के गोरे कुरड़ियों में बैठी भाग रहे हैं, गोर गिराला करके बैठी, जण बाजे वाले रोटी खाण बैठे ही है। वहां बतलावे थारे के रांध्या, थारे के पोया भाई, हैं? तो इनका तो भाई पंचायत घर भी निराला ही है। पहले सात जिले थे, अब 19 जिले हो गए, पर वो हरियाणा जो 52 जिलों का था, दिल्ली के 400-400 कोस चारों तरफ तक, उधर देहरादून से लेकर देहरादून, सहारनपुर, मुजफ्फरनगर, मेरठ, अलीगढ़, होडल, पलवल, छाता, मथुरा, कोसी, रोहतक, भिवानी, करनाल, अंबाला, पानीपत, सोनीपत, ये जो इलाका है, ये है विशाल हरियाणा, जहां पांडवों ने अज्ञातवास भी काटा है। इस इलाके के नौजवान, 7-7 फुट लंबे छोरे, 6-6 फुट लंबी छोरी, हैं? 47 में लड़ाई शुरू हुई गढ़गंगा से, और इस इलाके की छोरी गंडास और जेड़ी लेकर मैदान में निकल गई, हैं? गीत गा रही मर्दानी छोरी, और क्या कह रही, लड़ाई चल रही थी गुड़गांवा होडल पलवल के बाजार में, नू कह रही, माँ मैं भी जाऊंगी। कहां जागी? मैं गुड़गाम में लड़ने जाऊंगी, मानू ना मेरी माँ, होडल में लड़ने। ओ हो हो हो। संग भेज दे बड्डा भाई, जो उनकी करे सफाई री, संग भेज दे बड्डा भाई, जो उनकी करे सफाई। मैं पीछे रोटी पहुंचाऊंगी, मानू ना मेरी माँ, होडल में लड़ने जाऊंगी, मानू ना मेरी ओ, मानू ना मेरी माँ। मानू ना मेरी माँ। ओहो। मानू ना मेरी माँ। होडल में बण झांसी वाली राणी, मैं करूं खून का पाणी री, बण झांसी वाली राणी। मैं करूं खून का पाणी। आगे को कदम बढ़ाऊंगी, मानू ना मेरी माँ, मैं डाढ़ी पाड़ बगाऊंगी, मानू ना मेरी माँ। ओ, ये बढ़िया बढ़िया गीत, बढ़िया बढ़िया आर्यों की छोरी गाया करती थी, लेकिन अब तो वो गीत ही बदल गए भाई। हैं? बताया काम हो बड़ा हो, बताया काम। जो आदमी नू कहे ना कि जो तुम्हारी तकदीर में लिखा बस वही होगा, करना धरना कुछ नहीं, नू कहे जो तकदीर में लिखा बस वही होगा, इसके मुंह पे जोर से चपत लगाओ। यूं कहेगा, भाई साहब चपत क्यों मार दिया? कि भाई तेरी तकदीर ने लगवाया, कोई मैं थोड़ा ही मारा आयो, ये तो तेरी तकदीर पिटवावे तेरा थोबड़ा। इस तरह के आदमी का यही इलाज है, है जी, जो काम नहीं करता। एक आदमी मेरे से यूं कहे, भाई साहब, काम करने से कोई बड़ा बना अभी आज तक, या वैसे ही कह रहे हो आप? एक नहीं, हजारों मिसाल है। महापुरुषों के जीवन को उठाकर पढ़ो, देखो, जितने भी महापुरुष दुनिया में पैदा हुए हैं, उनके जीवन को देखो पढ़कर। बिड़ला, डालमिया, टाटा, सिंघानिया, मोदी, बाटा या अंबानी की कंपनी में कोई महापुरुष पैदा नहीं हुआ और ना आगे होने का। महापुरुष सारे के सारे गांव की गलियों में, गांव के मिट्टी और धूल में खेल कूद कर ही बड़े हुए हैं। गांव की झोपड़ी में, गांव के छप्पर में ही पैदा हुए महापुरुष। महापुरुषों के जीवन को पढ़ लो आप।